त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा। त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा।
त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा
त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा ह्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा
त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा त्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिने हुं हुं फट् स्वाहा।